जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, मैं अभी जस्ट नहाए हूँ और नहा के रेडी होए हूँ और कंघी करत हूँ संगवारी, तो सोचे कि आज मैं ब्लॉग बना लेता हूँ करके। और त संगवारी, मैं ब्लॉग बनात हूँ आज। और संगवारी, मैं आज सुबह से मतलब काम करत रहे हूँ कि मतलब साड़ी में फाल लगात रहे हूँ। तो संगवारी हो, साड़ी में पता नहीं चलिस मोला कि मतलब पल्लू कौन सा हरे और कमर में जो लपेटथे वाला पार्ट कौन सा हरे करके। तो मोर से ना फाल ह गलती से उल्टा पुल्टा लग गया संगवारी, तो मोर पूरा मेहनत बेकार हो गया और पूरा अलग से मेहनत करे बर लागी, ओला निकाले बर लागी, फिर से फाल लगाए बर लागी संगवारी हो। तो अभी तो हो गया खाना खाए का टाइम दोपहर के, तो मैं खाना वाना खाऊँ संगवारी हो अभी। तो आप मन बने रहो ब्लॉग में और वीडियो पसंद है तो लाइक जरूर कर दो संगवारी हो। अच्छा है ना, टोड़वे मत ना, मारे तो ही बता दो। लसा रे। दे मन ठोका ठोका हे रे, दे मने दे। आ पटपटी चले कि नी? दे हम बढ़िया लागत। दला दे कोई दो। ए, ट्रैक्टर आए निखिल धरे। देला ले ली, देला। कै रुपया लगा थेला? कोई ला ले। अरे, दो गुच्चा 10। देला ले बचा छन्नी ला। दे बटे, धर। एक गुच्छा ही है, दे नान नान था दो गुच्छा। हाँ, दो गुच्छा, ना, ना, ना। दे मा कटरी कलर के लेबो। डबल जाली का। डबल जाली सही मेरे। डबल। धर, धर लेबो, धर। इतना लेबो। देख चाकू। एने कटोरी है अंदर। एक ठो 10। ये दे मग्गा ले धर। दे मजबूत हे, हाँ। ये मग्गा हवा अभी। कथी कर हवा? हवा। ऊपर में नहीं है ना? हवा है ना। गाड़ा में पानी देबो। न चाड़ी ले हवा। एक पीठ खुजिया धरे हवा। वो चाकू भी है। पंखा ले रहे गर्मी दिन में तुम ए छोलनी वोलनी कछु कहीं धरे हे दे। ए कपड़ा धोए के। उसने तो साड़ी हवा है तो। ए, बढ़ा तो कंपास में से पूरा तोर पढ़ते नहीं सब। दे ठोका दे चार बार, चार बार कछु। टूट गई कचकड़ा में। कचकड़ा नो है, एक बार लोकल है। कान खुजा के घलो हो। ले लेना, एक ठो मामा चार मारे के बोले, सीमा के ले एक ठो। भाई के। दे चुरकी मन ला 10 रुपया कहा ले लेवन। 10 रुपया कतका अच्छा है। का चुरकी मन? फाइबर है, फाइबर। 10 रुपया मिला है, तो इसका है। कोनी निकल जाही कर। समाचार के मेल को दे रहा। ले ले। नहीं, नहीं। एक ठन टोकरी ले भरबो ओई में। वो निखिल के रहत ला का टेंशन लेथे? 30 रुपया दे दे, निखिल मोर अम्मी कहाँ। संगवारी हो, देख सकत हो, दे भैया बोहार भाजी लेके आए हे, तेला मैं रूम में ले आए हूँ वीडियो बनाए बर, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है इसलिए। तो देख सकत हो संगवारी हो, दे भैया फिर से बोहार भाजी ले आए हावे। ये दे, देख सकत हो, धोत हो संगवारी हो यहाँ पे मैं भाजी ला बनाए बर। अउ ओती चावल चढ़ा डाले हूँ आगी बार के। अउ शाम हो गए संगवारी हो अभी। तो देख सकत हो संगवारी हो, बोहार भाजी ला बनात बनात पूरा अंधियार हो गए हे, दे रात हो गए हे, तो ठीक से दिखत नहीं संगवारी हो, बट खुशबू मस्त आत हे बोहार भाजी के। कस होथे रे, अंडा कस, अंडा कस लागथे मोला। देख सकत हो संगवारी हो, सब्जी बन के रेडी हो चुके हावे। अउ इतनी रात हो गई, अब मैं एला लेगत हूँ उतार के। संगवारी देख सकत हो, एकदम यम्मी बने संगवारी हो, मजा आ जी खा के आज तो। तो संगवारी हो, एकर बाद से मैं कोई ब्लॉग नहीं बनाऊँ, ओकर बाद मैं कल सुबह ब्लॉग बनाहूँ। तो आप अपन ब्लॉग में बने रहो और ब्लॉग एंजॉय करो संगवारी हो। तो संगवारी हो, मोर खाना बन चुके हे और देख सकत हो, ये दे अंधियार हो गए संगवारी हो। अभी जस्ट मैं सब्जी वब्जी लेके रखे हूँ और एती चूल्हा के आगी ला बुतोय हूँ संगवारी हो। तो एकर बाद अब मैं कल सुबह स्टार्ट करहूँ संगवारी हो ब्लॉगिंग ला। तो आप मन बने रहो ब्लॉग में और कल मिलबो संगवारी हो। संगवारी हो, हमारे गांव में आज शादी होथे त बारात आए होथे, फटाका फोड़त हे तब भागा। बहुत ज्यादा डर लगथे संगवारी हो फटाका से। दम बाबा चमक गए हम। सकत संगवारी हो, बरात आथे अभी रात कन, देख सकत हो आप मन। और फिर से फटाका जला संगवारी हो, मजा आथे ए जगह ला। देख सकत हो संगवारी हो, एदे बरात जात हे। हमन के पुराना घर साइड में होथे संगवारी हो शादी। कोई डांस भी नहीं करत हे। देखो संगवारी हो, एकरा बरतिया डांस चलत हे। ये देख, दुल्हा डौका वाला गाड़ी। संगवारी हो, सुबह हो गई है और मैं सुबह उठे हूँ ना, देखो रात के बारिश हो है, आंधी तूफान एकदम, तो बाहर के हालत पूरा खराब है संगवारी, पूरा पत्ता मन झड़ गए है। मैं आप मन ला दिखाता हूँ बैक कैमरा से। देखो संगवारी हो दे, जो बेल पेड़ है ना, ओकर पूरा पत्ता मन झर चुके हे। चाची बिचारी झाड़ू लगात हे, देख सकत हो आप मन, कितना ज़्यादा पत्ता झड़े हावे। देखो, अभी जस्ट सो के उठा हूँ संगवारी हो, मतलब थोड़ा काम कर डाले हूँ, चाय वाय बना डाले हूँ, भैया मन ला दे हूँ चाय, और फिर मैं झाड़ू लगात हूँ। अभी कोई नहीं उठे, देख सकते हो दे, रात कन बारिश हो है पूरा। ये दे चाय ला पी के पका दे निखिल ह कप ला यहाँ पे। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, मैं भी झाड़ू लगात हूँ ये दे बाहर। अभी मम्मी भी सो के नहीं उठे। तो संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही। हम मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो पसंद आई तो लाइक जरूर कर दिहा और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। बाय बाय।